कतमो च भिक्खवे सम्मासमाधि। या खो भिक्खवे चित्तस्स एकाग्गता, चित्तस्स एकाग्गता अयं समाधि, अयं समाधि। बोधि टेलिभिजन स्वयाच्वनादीपिं बिज्यापिं सकल श्रद्धावान, श्रद्धानुसारी दाता, उपासक, उपासिकापिं, उपदेशया धाः ससैंकथं न्यनेकने यानाच्वनापिं छिपिं, उपदेशयात नं पुण्यरूपी पुसा पी थें तुं, व हे पुण्यरूपी साबं थाये थें तुं थ्व चित्त मलयात, नुगःया खितियात च्वतुक्क तुइका छ्वये निंतिं निरन्तर रूपं गतिशील कथं दिप्पा मदय्क अटुट रूपं अभ्यास, भावितामय अभ्यास यानाच्वनापिं छिपिं। थ्व हे झ्वलय् गुगु अभ्यासय् मदय्कं मगाःगु व लँपु व मार्ग, अरियो अट्ठाङ्गिको मग्गो अन्तर्गत आर्य अष्टाङ्गिक मार्गया सम्यक दृष्टिंनिसें कयाः सम्यक स्मृति तक झीसं छगू छगू, छगू छगू यायां इलं भ्यालाकथं सविस्तारपूर्वक झीसं न्यने कने याये धुनागु जुलसा स्मृति, होशियारी, सजगता, सतर्कता, अप्रमादी जुयाः न्ह्यायेगु व विधि व प्रक्रिया, गुगु स्मृतियात क्वातुक कःघानाः न्ह्यायेगु, वयां ल्यू तिनि वास्तवय् झीपिं समाधिपाखे अग्रसर जुइ फइगु जुयाच्वन। गुगु समाधि धइगु छु खः? छुकेत झीसं समाधि धकाः कःघायेगु? थुकेत प्रष्ट जुइक सर्वसाधारणं थुइगु भासं तथागतं आज्ञा जुया बिज्यात, चित्तस्स एकाग्रता अयं समाधि। चित्तयात एकाग्र यायेगु, चित्त एकाग्रता। छुं छगू आलम्बनय् निरन्तर रूपं, एकोहोर रूपं समाधिस्थ जुइगु कथंयागु एकाग्रता, गुकेयात झीसं कन्सन्ट्रेसन धकाः नं धाइ, चित्त एकाग्रता धकाः नं धाइ। बस थुकेत झीसं समाधि, समाधि धकाः धयाच्वना। व चित्त एकाग्रता यानि कि सम्यक समाधियात कःघायेबलय् अन छुं न छुं निमित्तग्राही, व्यञ्जनग्राही, परिष्कार सहित झीपिं न्ह्यायेमाःगु अवस्था दइच्वनी। यानि कि थ्व उपदेश कनाच्वना। थ्व उपदेशयात छलपोलपिनिगु न्हाय्पनं न्यनेगु श्रवण शक्तियात कःघायेगु न्ह्यानाच्वन। थुकेयात थुइन एकाग्रता। गथे थ्व एकाग्रतायागु झीसं खँ ल्हायेगु व इलय् अन समाधि भावना धकाः धाइ। व समाधि भावना अनुरूप च्यागू समाधि भावनायात झीसं कःघायेमाः। प्यंगू समाधि भावनायात अन निमित्त कथं कःघानाच्वनापिं झीपिं सम्यक स्मृति अन्तर्गत नं झीसं न्यने धुन। चाहे व समाधि भावना अन्तर्गत प्यंगू व स्मृति प्रस्थान भावना। काये कायानुपस्सी, वेदनासु वेदनानुपस्सी, चित्तेसु चित्तानुपस्सी, धम्मेसु धम्मानुपस्सी। यानि कि कायानुपस्सना, वेदनानुपस्सना, चित्तानुपस्सना, धम्मानुपस्सना। थुकेत झीसं च्यागू गुगु समाधि भावना अन्तर्गत थ्व प्यंगू स्मृति भावनायात झीसं निमित्त कथं कःघाःगु अन समाधि यानि कि चित्त एकाग्रतायागु अभ्यास याना वने फु। अले मेगु व प्यंगू व स्मृति प्रस्थान अन्तर्गत भावना ल्यू हाकनं अन प्यंगू सम्यक प्रयत्नयात झीसं कःघायेमाः। व सम्यक प्यंगू प्रयत्न धकाः धइगु, चाहे व संवर प्रयत्न जू, चाहे व प्रहाण प्रयत्न जू, चाहे व भावना प्रयत्न जू, चाहे व अनुरक्षण प्रयत्न जू, गुकेत परिष्कार कथं झीसं कःघानाच्वनेगु व अवस्था दइच्वनी। धायेबलय् थ्व गुगु च्यागू समाधि भावना धकाः झीसं धइच्वना, थुकथं हे प्यंगू आरोप्य भावना धकाः धाइ। व प्यंगू आरोप्य भावना कथं गथे झीसं आकाश धकाः धाल, खाली शून्य। व आकाश धकाः धाःगु नं उकेगु ल्याःचाः थुलि उलि धकाः झीसं धाये फु अवस्था दइ मखु। थनं स्व, उथें च्वनी। पिने गनं न्हय्गू समुद्र पार यानाः हुँ च्वय् सर्गतय् स्वयेबलय् आकाश हानं अन नं व हे खना थें च्वनी। थुकथं व आकाश अन्त मखु, अनन्त जुयाच्वनी। थ्व आकाश अनन्त अनन्त धकाः भावना याये थें तुं अन झीके गुगु विज्ञान धकाः चित्त दु। चित्तं याइगु व विधि व व्यवहार नं थुलि उलि धकाः झीसं मापन, मेजरमेन्ट यायेगु कथं उकेगु ल्याःचाः तइच्वने फु अवस्था दइ मखु। अय्‌जुयाः थ्व चित्तया प्रवृत्ति, मनोवृत्ति गुकेयात नं झीसं विज्ञानया रूपय् विज्ञान अनन्त, आकाशानञ्चायतन, विज्ञानञ्चायतन, विज्ञानन्त्यायतन धकाः धाइ। थुकथं हे व चित्त विज्ञान जक मखु, अकिञ्चन्यायतन, आकिञ्चन्यायतन, गन किञ्च किञ्च धाल ला व नं दु थ्व नं। व नं कःघायेगु, थ्व नं कःघायेगु, कःघागां कःघागां, कःघानां कःघाये मफय्क माय्‌बिल्चां त्यपा घय् फु थें तुं नांया लागि, दांया लागि, इज्जतया लागि, प्रतिष्ठाया लागि कःघानां छुं छुं हे त्वःते मखु, सछपु नं इकिधिकि याके बी मखु धकाः उकथंयागु क्वातुसे च्वंगु व भावना, उकथंयागु त्वःतां त्वःते मफुगु व आसक्तियात झीसं व नं मरु नि, छुं मरु थन। व फुक्क फुक्क हे न्हना वनाच्वन, क्षणभंगुर कथं, परिवर्तनशील कथं। बस थुकेयात आकिञ्चन्यायतन भावना धकाः धाइ। छुं मदु, छुं मदु कथं। थुकेयात गुबलय् झीसं हाकनं पार तरे जुजुं वने फु अवस्था दइ, उबलय् तिनि नेव संज्ञानासंज्ञायतन, नैव संज्ञानासंज्ञायतन धकाः धाइ। आखिर झीसं नां, दां, इज्जत, प्रतिष्ठा धकाः अन म्हसीक थःथःगु आइडेन्टिटी, परिचय झीसं गुगु दय्काच्वना नि, थ्व नं गन ल्यनाच्वं धकाः। जि जिगु धकाः धइगु क्वातुसे च्वंक उकथंयागु झीसं भावनायात, आसक्तिपूर्ण भावनायात ला ज्वनाच्वनी, तर न्ह्याक्व हे ज्वनाच्वं। गुबलय् व तितर बितर जुइ, गुबलय् व छ्याल ब्याल जुइ, सुनां धाये? च्वय् थ्यंम्ह छकलं भुंगुरुंग कुतु वये। का क्वय् च्वनाच्वन, व जू, थ्व जू, हला। वा सडक छाप जुयाच्वंम्ह धकाः धाःम्ह नं अरबपति जुइगु अज्याःगु व अवस्था नं झीसं खनाच्वनागु दु नि। धायेबलय् व अरबपति जुयाः न्ह्यःने वंम्ह जू, चाहे व रोडपति जुयाः न्ह्यःने च्वंम्ह जू, थ्व पिने स्वयेबलय् थ्व म्हसीका नं आखिर दु ला मदु ला? स्थिर कथं न्ह्यःने च्वंगु अवस्था दइ मखु, दइ मखु। जिं न्हाचः धइथें तुं नां दां इज्जत प्रतिष्ठा जक मखु। गुगु नां दां इज्जत प्रतिष्ठां मनूयात गनं गन थ्यंका बी। धर्मय् च्वंम्हय्‌सित नं, कर्म यानाच्वंम्हय्‌सित नं, राज्य सम्हालय् यानाः शासक जुयाच्वंम्हसित नं, अझ छम्ह खेलाडी जुयाः न्ह्यानाच्वंम्ह, चाहे व फुटबलया खेलाडी नांदंपिं पेले धा, म्याराडोना धकाः धा, चाहे उकियात झीसं थौंकन्हय्‌या लुमंकाच्वंपिं, चाहे व लियोनेल मेसी धकाः धा, रोनाल्डो धकाः धा, एम्बाप्पे धकाः धा, न्ह्याम्हय्‌सिगु नां झीसं लुमंकी। इमिसं नं थःगु व इज्जत, प्रतिष्ठा, गौरवयात गन ला थ्यंकल व खेलकुदया ल्याखं। तर अन नं इपिं सुंक अथें तुं हुँ द्यवं ब्यूगु कथं व आशीर्वाद कयाः अन थ्यंपिं मखु इपिं। व म्हितेबलय् नं इमिके व समाधि माः, चित्त एकाग्रता माः, अन नं इमिके स्मृति प्रस्थान माः। झीसं धइगु स्मृति प्रस्थान, अले इमिसं कःघानाच्वंगु व भावना, व स्मृति प्रस्थान वा गुकियात झीसं थन व प्रयत्न, प्यंगू प्रयत्न धकाः धयाच्वना। अज्याःगुयात नं प्रकारान्तरय् व फरक जुइ फु, तर अन नं व माइन्डफुलनेस, व समाधि मदय्‌कं इपिं सफल जुइ फइ मखु। तर उकथं न्ह्यानाच्वंपिं नं नां दयाः दामं दां मजुइक, अनं थनं इपां थिपां मदय्‌क गुलि ध्यबा दु इमिसं सी मखु। थःगु नां गन तक थ्यनाच्वन इमिसं सी मखु। तर अय्‌सां नं गज्याःगु थाकुगु व क्षणय् गय् गय् यानाः झीसं सोचे मयाःगु कथंयागु व बलयात न्या छलाये थें तुं छलाये यानाः नं गोल याइ। तर गोल याइपिं नां दुपिं इपिं नं हाकनं क्षणभंगुर हे जुयाच्वनी। न्ह्याक्व हे नां दुम्ह धाःसां नं, न्ह्याक्व हे वं सकसितं न्या छलाये यानाः गोल याये फुम्ह धाःसां नं, व खाली पोस्ट, छम्ह ठिङ्रिङ्ग दनाच्वनीम्ह व गोलकिपर जक दुबलय् नं, व पेनाल्टी धाःगु थ्वाइबलय् हाकनं व मेसीं नं आउट थ्वाये। हाकनं व बांलाःम्ह खेलाडी धाःम्ह एम्बाप्पें आउट थ्वाये। हला। हाकनं व बांलाःम्ह धकाः धाःम्ह, हला, जिदान धकाः धइम्हय्‌सिनं नं आउट थ्वाये। हला। आः थ्व नां जक कयागु का। व नां ला छगू पात्र जक खः। उकियागु प्रतिनिधि मूल पात्र कथं झीपिं नं अथे हे का। धुक्क जुइथाय् मरु, निर्धक्क कथं न्ह्यायेथाय् मरु, छाय्‌कि उइगु प्रतिष्ठा, उइगु सीप, उइगु कला, व नं क्षणभंगुर जुयाच्वनी। अन नं निर्धक्क साथ न्ह्यायेगु अवस्था मरु। व समाधि गुबलय् त्वाः दइ, व गु स्मृति सम्प्रजन्यता त्वाः दइ, उबलय् धाःसा हाकनं उखे व थुखे जुइ। जि जक जूसा वं गुगु थ्वाइगु बल खः। व बल थ्वाइबलय् व पोस्टयात सरे याना हयेबलय् अले न्ह्याबलें थ्वाःसां नं गोल जुइ का। व ला मनय् जक अथे जुइ नि। तर याये फुगु अवस्था ला जुइ मखु। अय्‌जुयाः थन गुगु समाधि, समाधि धकाः झीसं खँ ल्हानाच्वना। व समाधि अन्तर्गत प्यंगू आरोप्य भावनायात नं कःघानाः न्ह्यानाच्वनीपिं, व अभ्यास यानाच्वनीपिं झीपिं। अले व समाधि गुकियात थन प्रथम ध्यान समाधि कथं प्रथम ध्यानयात प्राप्त यानाः न्ह्यावने धकाः गुगु इलय् अन 25गू कर्मस्थान भावनायात कःघानाच्वने फुगु अवस्था दइच्वनी। व 25गू कर्मस्थान भावना अन्तर्गत चाहे व झीसं कसिन भावना, 10गू कसिन भावना धकाः धाइ नि। चाहे व अशुभ भावना व 10गू अशुभ भावना धकाः धा, चाहे झीसं गुगु 32 कोठासयात लुमंकाच्वनी, शरीरय् दुगु अंग प्रत्यंगयात वेदना, सुख दुःख, न सुख न दुःख वेदनां कथं स्वइच्वनेगु व पहचःयात स्वइच्वं, चाहे झीसं अन आनापाना स्मृतियात स्वइच्वं। अले चतुर्ब्रह्म विहारिक अन्तर्गत मैत्री, करुणा, उपेक्षा। थ्व स्वताजि, अले मेगु 22ताजि व कर्मस्थान भावनायात कःघानाः व प्रथम ध्यानपाखे झीपिं न्ह्याये फुगु व अवस्था दइच्वनीगु खःसा, तर व प्रथम ध्यानपाखे न्ह्यायेगु अवस्थाय् गन व आसक्ति धकाः धाइ। गुकिं झीत चुम्बकं ज्वं थें तुं सालाच्वनी, आकर्षित यानाच्वनीगु व अवस्था दइच्वनी। थुकथं व आसक्ति गुकैत काम। अकुशलं झीपिं अलग अलग जुयाः झीपिं न्ह्यायेगु गुगु इलय् वितर्क, व थें तुं विचारयुक्त विवेकं अनं उत्पन्न जुइगु व प्रीति सुख धाःसा दइच्वनी। व प्रीति सुख धाःसा दइच्वनी। तर अनं झीसं थुइकेमाः, गुगु इलय् अन न्यागू अंगं झीपिं मुक्त जुइ फुसां हाकनं मेगु न्यागूं धाःसा युक्त जुयाच्वनी। अय् धकाः धइगु व न्यागू अंगयात झीसं तंका छ्वयेगु व अभ्यास याये फुगु, गुकैत झीसं आवरण, निवरण, पञ्च निवरण धकाः धइच्वन। कामछन्द, व्यापाद, उद्धच्च कुक्कुच्च, थीनमिद्ध, व थें तुं विचिकिच्छा। कामछन्द धकाः धायेबलय् नं आसक्तिया खँ वइ। अनं व इन्द्रियद्वारं, चाहे व रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श कथंयागु व तृष्णायागु हे खँ वल। व्यापाद धकाः धायेबलय् अन छगू हिंसात्मक रूपं झीसं मनय् आः ला छन्त जिं नं याये स्यू धकाः उकथं भलसा कायेगु व प्रवृत्ति। अले मानसिक रूपं, शारीरिक रूपं झीपिं अल्छी चायाः, अल्छी डांगडा जुयाः, हे वा वः का धाल, हे फय् वः का धाल, गय् न्ह्यथ्याः नि धाल, हे लिबाये धुंकल का धाल। थुकथं थुकथंयागु प्रवृत्ति व थीनमिद्धं नं झीत गु न्याक्क क्वातुक्क ज्वनाच्वनीगु व अवस्था दु नि। अले वयां लिपा ला अन चित्तया गुगु चञ्चलता दु। मन चुलुक्क चुलुक्क न्याल्ल ब्यां जुइका जुइगु गुगु व अवस्था, व माछा माछा भ्यागुत कथंयागु चित्तया व चञ्चलता, चपलता। बस उकिं नं मुक्त जुइया निंतिं व अभ्यास खःसा चाहे व त्रिरत्न बुद्ध धर्म संघया जु। कर्म व कर्मया विधान अनुरूप कर्म व कर्मफल प्रति नं विश्वस्त जुइ मफइगु जुजु जुइ लुलु नये। उकथंयागु मनस्थिति उकिं नं झीपिं मुक्त जुइ फु अवस्था। थुकथं व प्रथम ध्यानया गुगु समाधिपाखे न्ह्यायेबलय् थ्व न्यागू निवरणं झीपिं मुक्त ला जुइ फु व अवस्था दइ। यद्यपि व न्यागू आवरण निवरण मुक्त जूसां तबि नं अन झीके वितर्क, व थें तुं विचार, प्रीति, सुख, अले चित्तयागु गुगु एकाग्रता धाःसा अन त्वाः दइ मखुनि, ल्यं हे च्वनी तिनि। थुकियात तिनि झीसं पार तरे जुयाः वनेगु व अवस्थां तिनि अन झीसं निगूगु ध्यान धकाः ला, गु द्वितीय ध्यानयागु गु खँ ल्हाइ अन झीके वितर्क व विचार गुकियात नं हाकनं मदय्का वनेगु, तंका वनेगु, न्हंका वनेगु, उकियात शान्त यायेगु, उपशम यायेगु धकाः झीसं धाइ। उकथंयागु प्रसन्नता, एकाग्रता गनं झीत अवितर्क, अविचारपाखे न्ह्याइ। मनय् ला झीके थीथी कथंयागु वितर्क ला वइच्वनी, विचारत ला वइच्वनी। तर व द्वितीय ध्यानपाखे क्वातुयाः न्ह्यानावन कि उकियात नं झीसं थीथी कथं विचार विमर्श यानाच्वनेगु व अवस्था नं दइ मखु। वितर्क व तर्क नं कम जुयावनी, म्हो जुयावनीगु व अवस्था दइच्वनी, गन कि प्रीति सुखयुक्त कथं झीपिं न्ह्याइ। तर व तृतीय ध्यानपाखे न्ह्याइबलय् व प्रीति व सुखप्रति नं आखिर अन विरक्त जुइगु, थ्व सुख नं सुख ला धकाः उकथंयागु प्रीतिप्रति नं अन उपेक्षावान, सह यायेगु, समतायुक्त कथं व ज्ञानवान जुयाः झीपिं अन न्ह्याये फुगु व अवस्था दइच्वनी, सुखपूर्वक न्ह्याये फुगु अवस्था दइच्वनी। अले थुकथं झीपिं गुबलय् पार तरे जुइ। उत्तीर्ण जुइ, समुत्तीर्ण जुइ, अले अन सुख दुःख धकाः धइगु नं प्रहाण जुइ। उकियात नं झीसं हानापं लँय् थने फु व अवस्था दइ, गन कि सौमनस्य, दौर्मनस्य, गुगु असुख, अदुःख धकाः धाइ, व नं प्रहाण यायां वने फु व अवस्था, गुकियात झीसं उपेक्षा व स्मृतिया परिशुद्ध अवस्थाय् थ्यन धकाः थुकथं व ध्यान व साधना गन कि भावित यायां, भावित यायां झीसं व समाधि, गुगु चित्तस्य एकाग्रता धकाः तथागतं आज्ञा जुया बिज्याकथं उकियात कःघानां कःघानां झीसं न्ह्याये फुगु व अवस्था दइच्वनीगु खःसा वास्तवय् थन व समाधि, गुगु समाधिलिसे सम्मा संकप्पो, सम्मा सति व सम्मा समाधि। थ्व स्वंगुलिं छगुलिं मेगुयात बःकयाः स्वापू तयाः थ्व न्ह्यानाच्वने फु अवस्था दइच्वनी। अले तिनि सफलतापूर्वक व समाधियागु सुनिश्चित गन्तव्यपाखे झीपिं न्ह्याःवने फइ। यदि संकल्प हे द्वन, अले व स्मृति नं सही कथं न्ह्याइ ला कि मन्ह्याइ? यदि संकल्प मद्वन, सही कथं झीसं संकल्पयात कःघाये फत, सही कथं स्मृतियात, फलानागु स्मृतियात कःघायेगु धकाः न्ह्यात, अले अन समाधि क्वातुक न्ह्याइ। अले अन झीसं गथे छम्ह व ब्वरपा वा चाहिँ नि गुम्ह व बकुलाः नं न्या छम्ह लाये निंतिं नं वं नं ला संकल्प ला यायेमाः। वं नं ला अन स्मृतियात कःघायेमाः। अले वं समाधिस्थ जुयाः न्या वइ लाये, न्या वइ लाये धकाः, न्या मवतले वं लाये लाये धकाः व न्ह्यानाच्वन धयागु खःसा न्या वइ ला मवइ ला तिनि का। तर व आये वइ मजिल। हे थौं वइ मखुत धकाः धाल धयागु खःसा वं न्या ज्वने फइ मखुत। थुकथं हे वास्तवय् झीसं नं व गुगु स्मृतियात छगू संकल्प सहित न्ह्यायेगु व अवस्था गन व समाधि चित्त एकाग्रतायात छगू व एकाग्रता सहित न्ह्यायेगु व अवस्था गुबलय् कि छगू न छगू आरम्मणयात झीसं चित्तालम्बनयात बांलाक कःघानाः न्ह्यायेगु खः, अन सही सलामत तौरं न्ह्यात धयागु खःसा अले ठीक जुल। गुबलें गुबलें झीसं न्यने कने यानाच्वना कि भगवान बुद्धया इलय् निम्ह भिक्षुपिं वास्तवय् इमिके छुं नं संकल्प मरु, छगू हे जक संकल्प धकाः धइगु भगवान बुद्धयात नापलाये वये जक खः। तर नापलाये धकाः वनाच्वंपिं इपिं निम्ह पासापिं भिक्षुपिं गुपिसं वा वइच्वंबलय् खुसिबाः वइच्वन। खुसिबाः गुकिं झीत नं चुइके यंकी, ओघ, ओघ धकाः धाइ। व ओघ, यानि कि व खुसिबाः नं छम्ह ल्यासेचाम्ह मय्जुयात चुइकल। निम्हसिनं खं। खनाच्वंपिं निम्ह मध्ये छम्हसिनं कचाक्क अज्याःगु वं संकल्प यात, का थुइत जोगय् याये माल। व नं धर्वात लाल काल स्विमिङ म्हिते थें व नं खुसि क्वहां वनाः उम्ह मय्जुयात ज्वनाः साले हल। घय्सुनां ज्वनाः साला हल। छम्हसिया उकथं साला हयेगु व मनस्थिति वा उइत जोगय् यायेगु व मनस्थिति जोगय् यानाः ला खुसि छिनाबिल। यानि कि सफल अवतरण जुल का। तर जोगय् याःम्हय्सिनं जोगय् याये धुंकी। नापं च्वंम्ह पासाम्हय्सिया हाकनं नुगलय् ध्याङ्ग्रो बजय् जुल। छं ठीक मयात, छं गलत यात। नीति नियम अनुशासन छं भंग यात। भगवानं झीत कनातःगु अनुरूप छं मखुगु ज्या यात। याये मज्यूगु मल्वःगु ज्याखँ छं यात धकाः आः गुम्ह चुइके यंकूम्हय्सित जोगय् याये धुंकल। व थःगु लँपु लिनाः वं नं मनं मनं मैत्रीपूर्वक का जितः ला थौं धन्य जोगय् यात फलानाम्हय्सिनं, छम्ह श्रमणं जितः जोगय् यात धकाः व लय्‌लय्‌तातां मनय् प्रीति सुख उत्पन्न यायां व ल्याहां वनाः थःगु गन्तव्यय् थ्यं मथ्यं गन थ्यन व थःगु थासय् दु। तर थुखे व पासापिं निम्ह, गुम्ह भगवान बुद्धयात नापलाये धकाः वनीपिं डिस्कस का। निम्हस्य दथुइ जां मबू, कें मबू कथंयागु, ये, छं अथे यायेगु ला? मेम्हस्यां धाल, मखु, जिगु मनय् छुं हे मदु, छुं हे मदु। तर गुबलय् भगवान बुद्ध नापलाइ, नापलाये धुंकाः व ज्वगय् याःम्ह भिक्षु मखु, ज्वगय् याःगु व ल्यासेयात व खुसिं चुइका यंकुलिं ज्वगय् याःगु स्वइच्वंम्ह वं तथागत शास्ता समक्ष शिकायत यात, भगवान शास्ता, थ्वं ला मखु ज्या यात, छु यात मखु ज्या। लँय् वइच्वनाबलय् खुसि बाः वइच्वन। अन चुइके यंकूम्ह छम्ह बांलाम्ह मय्जुयात घय्‌सुनां साला हयाः वं ज्वगय् यात। अय्‌जुया वइगु व गुगु चित्त स्यन। वं मखुगु ज्याखँ यात। वइके आसक्ति ब्वलन। भगवानं उबलय् आज्ञा जुया बिज्याइ। वं व मय्जुयात घय्‌सुनां खुसिं गुगु चाहिँ नि चुइका यंकाच्वंम्हय्‌सित ज्वगय् यानाः वं अन हे त्वःता थकल। व मय्जु गन थ्यन, छेँय् थ्यन, बुँइ वन, गन थ्यन। तर त्वःता थके धुंकल वइत अन हे। वं ला अन एकछिन जक घय्‌सुनां वइत पाचिनां क्वबुयाः छखेलिक्क तल, अन हे त्वःता थकल। तर छं व मय्जुयात थन थ्यंक हे छं झ्यातुक क्वबुया वइच्वन तिनि। झ्यातुक क्वबुया वइच्वन तिनि। थ्व स्वयेबलय् निप्ति बाखं थें च्वं। थन संकल्पयागु खँ वइ, थन स्मृतियागु खँ वइ, थन समाधियागु खँ वइ। धायेबलय् सम्मा समाधि, सम्यक समाधि धकाः गुगु थौं झीसं न्यनेकने यानाच्वनागु खः। वास्तवय् व ध्यान व साधना यानाच्वनापिं झीपिं नं खः। चाहे पलख जक ध्यान याइपिं जु, चाहे घन्टौं घन्टा ध्यान याइपिं जु, चाहे बरोबर शिविरय् वनाः झीपिं भाग कयाच्वनापिं जु, चाहे थःथःपिन्सं गुगु अनुकूल कथं सामूहिक रूपं ध्यान यानाच्वनापिं जु, चाहे व सेल्फ कोर्स धकाः धाइ, थःत अनुकूल कथं झीसं चाहे व आनापाना स्मृति ध्यान जु, चाहे व स्मृति प्रस्थान भावना जु, सतिपट्ठान कथं, विदर्शना विपश्यना कथं जु, आखिर व फुक्क सुरुवात गनं जुइ, व स्मृतियात क्वातुका हयेत निं सम्भव जुइ। तर व स्मृतियात क्वातुकेया निंतिं नं अन संकल्प क्वातुइ माल।